रामकरण के घर ना तो कांयस रहणे लागी। कांयस के रहवै थी, या बुढ़ली काम की कोनी, टिगली राखै बहुआं गेल्या। बहू भी घाट कोनी, नू देखणा चाहिए, अगली बीमार पड़ी है। फेर खाट में कोनी टेक्या जा इसतै, जरूरी उनके गेल खसिये लगाणे? दो रोटी मिलण लाग री टाइम तै, खा ले अर अपणा राम के नां ले। नू कहा करै, पड़ोस बढ़िया हो ना, तो आधी जिंदगी सुख तै कट जा है। म्हारा तो किसा ए भी कोनी। सबेरे पहला कलेश हो है, दिन खराब हो जा सारा। और? राम राम माँ। बाबू राम राम। खुश रह बेटी। माँ, सब्जी के बणाऊँ आज? ए बावली बेटी, कितने दिन हो गए तन्नै आई नै? एक डेढ़ साल हो गया। इब ताईं तन्नै न्यू ए ना बेरा के बणाणा है। रोज बूझ के बणावेगी, बणा ले किमे तेरा जी करै वो। फिर भी थारी सलाह तो लेणी ए है, बता दो एक बारी के बणाऊँ। बता दे, कोनी बणावै नू। सही कहा, इज्जत इतनी करै हैं, बिना बूझे तो ये घर तै बाहर भी पां ना टेकै, साग तक के बणावै थी। बेटी, एक काम करे, रायता बणा लिए अर थोड़ी कढ़ी बणा ले, पकोड़े गेर के, तेरे सुसरे नै बहुत पसंद सै। ठीक सै माँ, बूंदिया का रायता बणा ल्यूँ? हाँ, बणा ले, जा बेटा। भले घर आ गए हैं। बस, आपां तो गंगा में जौ बो के आए थे बहुआं खातर, इतने भले घरां की बहू मिल रही है। भगवान आगै हाथ जोड़ूं हूँ, मालिक जिसी मेरे बेटा कै बहू दी है ना, इसी सबकै आइयो। न्याल कर राखे हैं जमा। अच्छे कर्म कर रखे होंगे आप नै कोई। जिब कहण लाग रही गंगा में जौ बो के आए सां, ना आजकल की बहू इसी है, सासू ससुरा नै देख के राजी कोन्या। और मैं तो एक बै डर गई थी जब थम रिश्ता करके आए। चौधरी साहब, या तो बड्डी छोरी मधु अर वा काजल। मेरे पसंद है जी। अर जो खीनू जी नै बताई थी ना, सारी बात वो क्यों है थारे घर में, संस्कार ला ल्यो, सहनशीलता, सज्जनता। चौधरी साहब, गरीब आदमी धोरै ये चीज होया करै, जो अपणे बाळकां तै दिया करै। जितना मेरा ब्योंत था, उतनी ए पढ़ा दी थी। अर बाकी हाथ जोड़ के एक बिनती और सै, मेरे धोरै रोटी अर बेटी के सिवा तीसरी चीज ना है देण खातर। किस चिंता करो हो, भगवान की दात है, सारी चीजां की मौज सै। मन्नै बेटी चाहिए है, अर बेटी बणा के राखूंगा। और जी, घर का सारा काम आवै है और आपका घर नै स्वर्ग बणा देगी कती ए। बहुत समझदार है मेरी बेटी। ठीक सै बेटी, कर लो काम। और किमे बूझणा हो तो बूझ लो जी। क्यों शर्मिंदा करो हो? मेरी ओड़ तै यो रिश्ता पक्का है। नू बता दो, बरात लेके कद आवां? कढ़वा ल्यां जी बामण तै कह के। ठीक सै। ठीक। के बणा ले तू भी मीठा। हाँ, हाँ, इब्बे लेके आई मैं। अर दुखी होण की जरूरत नहीं है, सिर्फ 10 आदमी आवैंगे, उन्हें की रोटी कर दियो। ठीक है। सूट भी मैं पहरा के ले जाऊंगा। ना, इतना शर्मिंदा तो क्यों करो, जितना ब्योंत सै उतना तो कराएंगे चौधरी साहब। नू कहा करै, रिश्तेदार बण जां नै, आपस में उनकी जड़ हो है और एक दूसरे का सहारा बनना चाहिए। छोरे तै बहू तो और फेटा दी है, पर वो अपणी ससुराड़ जा रहा सै। कोई बात कोनी, तो मिलण आया है, चल लेगा। अक बेरा ना किसी की बहू देख के आया है, पर ना, ये तो मेरी समझ तै बाहर है। अच्छा, तन्नै घणा बेरा है के? मन्नै भी बाहर भीतर का बेरा है, कौण बाळक किसा है। स्याणा, जिसी मैं सोचूं थी ना, उस तै भी 10 गुणा बढ़िया बहू आ रही है मेरै। राजी तो सै? और राजी सूं मैं तो, फूली ए को समाऊं ना। तन्नै बेरा, तड़कै धरी जाऊं खाट पै, सांझ नै उतरूं हूँ, तळै पां को टेकण दे ना मन्नै तो बहू। कोई पां दबावै है, कोई सिर दबावै है। और? और सब क्या कावड़, सिलाई, कढ़ाई। न्याल कर दी मैं तो बहुआं नै। इसी ए रह गई ना। हाँ। ये पड़ोसी अपणे घर तै ही सीख ले लें। इनकै कोन्या अकल आवै, क्यों भड़क ले रहा बेफालतू की? वो बूढ़ी नै समझा दे, देख ले म्हारा घर किस तरह है। अब मैं को जाऊँ ना इनकै, सासू धोरै चली जाऊँ तो बहू कै बहम रहै है, अक मेरी चाची सिखागी, अर बहू धोरै चली जाऊँ तो सासू कै। के फायदा है, क्यों अपणे पूत कुसवाए जा कै न, मैं को जांदी ना, अर किमे कहणा ना सुणना मेरा, तन्नै बेरा बोंगल का। ठीक सै, मरण दे, आपकी वो सुलटेंगे। अर थम भी ना जाया करो, कड़ै उड़ै समझाण जाया करो उसनै। अरे कोनी जाऊँ। सुणै के? हाँ। ठंडा ल्या, इसमें बर्फ जम रही है। फिर देख के नहीं लिया और? अरे तो ठीक सै, पिघल जाएगी, आवांगे इतने। आवांगे इतने कड़ै? खेत में चालांगे। के करण? के करण की, आज छुट्टी है, मैं सोचूं खेतां नै संभालूं अर फिर जाए जुड़ तब रोटा पाड़ लेवांगे। सिर पर ल्याओगे? सिर पर क्यों ल्याऊंगा? मोटरसाइकिल पर टेक लिए, बैठ जाइए पकड़ के। एक दिन की तो छुट्टी मिले है, उसमें मन्ने खेतां की डोली दिखा द्यो। 15 साल पाछे ले चालियो खेत में तो, जांदी भी आच्छी लागूंगी। इब तो भैणी का चक्कर मरा ल्याओ, शॉपिंग शापिंग करा दो मेरे ती। फिर भैणी भी चाल पड़िए, मैं के नाटूं हूँ? खेत में भी जाणा चाहिए, बेरा होणा चाहिए कौण से किल्ले हैं कौण से नहीं। इस घर का बड्डा बेटा हूँ मैं, अर तैं बड्डी बहू है। फर्ज बणा है अपणा आगे तै आगे करण का अर सारी चीज संभाळण का। माँ बाबू कै एक साल करेंगे, इब तो उन्हें रेस्ट दे दे। उन्हें भी न्यू लागे अक दो बहू आ रही हैं, हमने किमें आराम होया है। तो मैं तो किते नी उन पै लामणी करवांदी, घरां ए रहवैं तो, अर आगे आगे सारा काम करण लाग रही। हाँ तो फिर चाल पड़े, मैं के नाट्या हूँ? ठीक सै। भैणी भी ले जाऊंगा, कह तो दी तेरे तै। तो गां तै पाणी प्या द्यूं एक बार। खेत में जाण का नाम लेंदे ही माथा में तोड़ी पड़ जा है। पाणी वो प्या देगा, आजा। कित जा सोनू? खेत में जावां थे बाबू, मैं देख आऊँ, अर आंदे आंदे भरोटी पाड़ ल्यावांगे। तन्ने आज छुट्टी मिली है, आज खेत में भाजैगा, आराम कर ले, मैं अर तेरी माँ ले आवांगे बग्गी में। बाबू, आराम करण की उम्र है मेरी, अर थाम जांदे सुथरे लागोगे, मैं घर नै सोऊंगा। दो दो बेटे कमाऊ हो रहे हैं। फिर रोज ए तो काम करे है। तो ये भी मेरे काम है, थमने भी म्हारे खातर करया है, थम किसे दूसरे का थोड़ी ना कर रहे हो। बाबू, इब हम बड़े हो गए, इब अपना कर लेंगे, थम आराम तै टाइम पास करया करो। ठीक कहवैं बाबू ये, खेत में तो हम ए चले जावांगे, थम तो आराम तै बैठ कर रोटी खाओ, अर अपणी बैठक में होक्का तो धरया ही है, चाचे ताऊआं नै उड़े बुला लिया करो, होक्का पिया करो, ताश खेल्या करो अपणे। अर एक बात और, माँ नै न्यू कह दियो, सत्संग का बुलावा है, उड़े चली जागी। ठीक है बाबू, माँ का भी टाइम पास हो जाएगा। अर जाऊँ तो हूँ खेत कानी, जब तमाकू खत्म हो रहा तो बता दो, आंदा अड्डा पै ले आऊँगा। ना, तमाकू तो मैं ल्याया था परसों। ठीक है, आजा। चलो। सारी तूड़ी खिंडी पड़ी सै। माँ। हाँ। जाऊँ मैं। कित चाल्या तू? कड़ै नै के, मतलब बिजनेस चाल है, दुकान अड़ी है, जाके बैठ जाऊँ। आज तन्ने छुट्टी कोन्या करी, सोनू की छुट्टी रही रे। भाई का सरकारी काम सै माँ, मेरी दुकान सै, खोलूंगा जिद्दे दो आने आऊंगे। अरे माँ नै कोनी बेरा ठीक सै। देख, मन्ने बावली मान रहा है यो छोरा, क्यां तै कोनी बेरा भाई, तू मेरे तै बड्डा है अक मैं तेरे तै? माँ, टेम पर दुकान खोल लांगे ना, जब ए कोई गाहक आवैगा, बंद पड़ी में कौन आवैगा? अरे मैं न्यू ना कहंदी, ओ भाई आ रहा सै सोनू, बोल बतला ल्योगे दोनों तीनों भाई। आज आज में किमे फांसी आवै सै, तड़के खोल लेगा दुकान तो। फिर दुकान में के महीने खातर जाऊँ माँ? घर भर का ही काम है मेरा तो, रोटी खाण बता घर नै आऊँ, कोई जरूरी काम हो तो थम फोन मिला दो जिद घर नै आ जाऊँ। वो तो सही बेटा, चलो कोई ना, फिर किमे चाह पाणी पी ली के ना? हाँ, चाह पाणी सारे नाश्ता वास्ता कर लिया मैंने। अरे ओ, तू ढंग से बोल्या कर भाई। अरे मैं तो ढंग से बोलूँ था, वा काटड़ी में बात करी थी, माँ का तो दिमाग थोड़ा खराब हो गया ना, सारी तो खोर में तो सानी खंडा दी। भाई, ये जितना कुत्ता हूँ पड़ा गई वा। जितना छोटा सै ना, उतना ही खोटा सै यो। या तो माँ की आदत सै भाई, औरां का छोरा पता रहने की। चल। अर न्यू कह ली ना, बेच दे, मारण और लागी, को मारा की तूने खोर में जाके पड़ेगी। आए ना तो ताता तावला ना हो। ठीक सै माँ। ठीक सै बेटा। उसने बेच दे, नहीं मैं बेचूंगा, काटड़ी आधी बताई दी। हम बेच देगा, मारेगा तेरा बाबू बांगड़े। तेरी हड्डी तोड़ेगी जब बेरा पटेगा तन्ने। काम तो ठीक ठाक कर गए मिस्त्री, साल दो साल कड़े जाएंगे, फिर जब ब्योंत होगा, अपना तोड़ के नया बना लेंगे। और के? तू क्या लाग रही सै? पाणी भरया है, कै दिन में तो पाणी आया है। अरे वो तेरा लाल कड़ै सै? वो भीतर बड़्या बैठा। जाणा नहीं था, उन्ने बेरा कोन्या खेत में जाणा सै? अरे ओ छोरे, के बड़्या रह बा भीतर? खेत में कोन्या चालना? खेत में? मैं तो भ्याणी जाऊँ था। भ्याणी के करेगा भाई, के काम आ गया इसा? थारी बोड़िया वाली फिल्म दिखा ल्यां। फिल्म फलम तो सांझ की हो रे बेटा, सांझ नै दिखा लिए। वो खेत में मजदूर आए बैठे, धानां की प्योद नी लगवाणी सै। तो थम चले जांदे बाबू, अर माँ नै ले जांदे, मेरी जाण की के जरूरत थी? हाँ, ते एक काम करां, हम भी झोला ठा ल्यां, हाँ, अर चालां थारे गैल, हम भी फिल्म देख आवांगे। चुप चाला खेत कानी हो ले। देख लो ना बाबू, बण जा तो बात है। के देख लो? अरे पाछे पावै कोन्या मजदूर, दुखी होण ते हांडेंगे, फिर सारा कुणबे नै लगाणी पड़ेगी प्योद। तन्ने शर्म कोनी आवै के? तेरे बाबू तो खेतां में काम करे अर तू फिल्म देखता हांडै। मेरे ते कहने की जरूरत कोनी, या आड़ै ए तोड़ रही है। कोई बात ना, फिर क्यों बहस करण लाग रहे हो? अगली बार देख आवांगे। बता, कितनी समझदार सै, 2 मिनट में मान गई, अर तू बेशरम हो रहा कत्ती। जाओ, इब जाकर खेत ठीक सै, मैं कपड़े चेंज कर आऊं। बदल ले। तू भी काम कर ले, जा, चाय बना ले थोड़ी सी, और पूछ भी लिया कर। उन छोरियां धोरै भी फोन करया सै कि नहीं? सब ठीक ठाक तो सै? हाँ, फोन आया था उनका, राजी खुशी हैं सारे। इतना बढ़िया परिवार मिल गया, सब क्यां की मौज है। फिर भी बेरा बाड़ी लेती रहा कर। हाँ। भगवान की दया तै इतना बढ़िया परिवार मिल रहा सै कि तीनों मौज हो रही सै दोनों की। और के। अर सामान भी आने वाला है, सीधा ही पहुंचाना सै उनका। हाँ, पहुंचा देंगे तो। मैं देखूंगा कि मैं रुपया जुगाड़ करूंगा किते तै, हैं? ठीक सै, सूट साट मैं ले आऊंगी। ठीक सै। ले, खा ले रोटी। इब्बे क्यों ले आई? भूख तो कोनी मन्नै। कद लागेगी भूख? दो बार तो पहला पूछ गई, कितनी देर हो ली? खा लो। तो माँ बाबू ने खुआ दे इतने। माँ बाबू ने खा ली, बस थम थम रह रहे हो। फिर बर्तन भी साफ करूंगी मैं। अक दाल पसंद कोनी, किमे और खाण का जी करे था, वो बता देंदे, वो बना देती मैं तो। अरे इसी बात कोनी, मैं तो खा ही लूँगा। न्यू कहूँ था, पीएफ कट्ठा हो रहा मेरा। एक गाड़ी कढ़वा ल्यां, मोटरसाइकिल पे यार दुखी हो जाऊँ। सारे गाड़ी लेके आऊँ ऑफिस में। सही है, फिर ले लो। न्यू घर क्यां ने भी सुख हो जाएगा, के बेरा कित आट भीड़ में ले जानी पड़ जा। अरे एक और बात थी। के? वो प्लाट ले राख्या ना, मैंने सोचा उड़े घर बना ल्यां। उरै आण जाण में दिक्कत ए हो है, उड़े रवांगे ना तो न्यू है टाइम पर सारी चीज मिल जाएंगी। खाण पीण का इसा रह है, आधी हाण बाहर तै मंगवाऊँ हूँ, और बाहर का खाणा तन्नै बेरा ए है। वा बात तो ठीक सै, पर माँ बाबू ने एकला छोड़ के मैं ना जाऊँ किते भी, मेरा जी ना लागे। आड़े कौन उनने संभालेगा? हारी है, बीमारी है, कौन लेके जागा? काजल रही रे। काजल ने मैं आड़े छोड़ूंगी? मैं तो जित भी जाऊंगी अपनी बेबे ने अपनी गैल लेके जाऊंगी। ये देही ने थोड़ी हला भी लिया कर, बैठी बैठी। बाबू। हाँ। कॉलेज में जावां हम। कॉलेज में? आज वो फ्रेशर पार्टी है ना, उस खातर। फिर या के करेगी जाके? या मेरी गैल ए जागी, थमने बेरा कोनी, इस बिना तो मेरा जी ए कोन लागे। सारी हाण अपनी बेबे ने अपनी गैल रखूंगी मैं। भाई, थारी जोड़ी भी कसूती सै, कित्ते भी जाओ सो दोनों जणी न्यू काम तै गैल ए जाओगी। तो बाबू, आप न्यू सोचोगे, जीजी जाई रहेगी कॉलेज में, मैं घरां बैठी रहूं। थारे हाल देख के तो मन्नै इसा लागे सै अक दोनों एक घर में ब्याहनी पड़ेंगी। और के, इस तै आच्छी तो कोई बात ही कोन्या। अरे यो एक काम करना पड़ेगा थमने, न्यारी न्यारी तो हम जावां भी कोनी सासरे। ठीक सै। ठीक है, जावां। आजा। आओ, ये आ जाइयो ना। आ जाएंगे आराम से। देख ले, दो रतन सैं हमारे घर में। कितना लड़ ले भिड़ ले, और फिर दोनों इकट्ठी हो जाओगी। और के? अरे एक दूसरे के बारे में तो सुना ही कोनी। जी भी ना लागता एक दूसरे के बिना कती भी। अरे तो गुल्लू ने दुकान कर राखी, तू न्यू बता, उसने और गेल्या ले जाइए। तो उसका काम उड़े शुरू करवा दियो किमे। अगर जागा सारा परिवार तो कट्ठा जागा, नहीं आड़े रवांगे, थम ए अपना आई जाई जाइयो। तो यार माँ बाबू तो उड़े जा कोनी, मर तो मेरी आ रही है। इन बातां का मन्ने ना बेरा। छोटा बदलाव करूँ हूँ, तन्ने तो सारा कुणबा का बदलाव कर दिया। तो अच्छी बात सै ना, कुणबा गैल रहेगा, एकले ना रहोगे। मैं बात करूँगा घरक्यां तै, जब बाबू मान गया ना, फिर उड़े चालांगे। हाँ, तो सारे चालांगे। सारे तू मना ले। और किमे लेके आऊँ? घुटण वाले आ जाए किमे। दूध ले आऊँ? ऊँ तो गां बांध रहे हैं, आऊँ तो दूध पड़वा देंगे, दूध की गिलासी नहीं दिखावें। पी ले ना पाणी, मन्ने गलती कर दी, पहला सानी भे दी। प्या दिया के पाणी गां ने? कोनी पींदी, पहला चरा है या। फिर थमने इब्बे धरणा जरूरी था, आडे काम करे जाओ। पी लेगी पाछे, बाल्टी आड़े छोड़ देंगे। ठीक सै, पी लेगी तै। मन्ने एक बात बता। हाँ। कि छोरे का के हो रहा गुल्लू का? के हो गया? के बेरा, ऊँ सुन्ना सा रहवै सै, ना किमे बतांदा, ना किमे बोलदा। बाबू, वो 500 रुपये दिए, वो प्लाट में रेता कराया था ना, वो ट्रैक्टर वाला मांगे है। देवांगे। इसी कोई बात कोनी, तबीयत खराब होगी होगी। बाबू, सुनी कोनी के, और रामफल का माटी गेरण आ रहा, ओड़े टोकै था इबे। सांस ले ले ना तो, सांस फूलण हो रहा। खा के भाजां के? जमा ए तो डाढ उभरी रहे। आधा घंटा महीना हो गया। आधा घंटा में फेर आओगा, कई ट्राली गेरनी उसके। मैं दे आऊंगा। के कहो थे तम? तबीयत खराब हुई होगी इसकी। इसका जब बुखार भी चढ़ जाए ना, तो साबत घर ना सर पर ठा ले है यो, हाय मर गया, हाय मर गया, जीणा हराम कर दे है। इसका किमे और ए बात सै। अरे, तन्ने बेरा है? क्यां का कोनी बेरा माँ, अरे के हो गया? अरे वो गुल्लू, ना किसे नै बोलै, ना चालै, भीतर बड़ै सै अर बाहर लिकड़ जा सै, उल्टा ए आके सो जा है। बता। माँ, तम भी ना कम बहम पाले रहे हो। पहली भी इतना बोल्या करदा के हो, न्यू ए रहा करदा। अर किसी ने रुपये कोनी दिए होंगे दुकान के, बस उसकी भड़क में हूँ टेंशन मान रहा है। अर 3 दिन पहली खांसी जुकाम कोनी हो रहा था, किमे वा हरकत हो री होगी। बेटा, किमे बात सै ना, मैं बता दियो, दाबा चकली ना राखो। संदीप, ठीक इसी है। किमे बात कोनी माँ। ठीक कह यो, तेरा खामखा नै बहम हो गया। माँ सूं, माँ कै तो बहम होएगा। एक तो बाळक हांडै हंसू हंसू आंगण में, अर एक जमा मुंह फुलाए हांडै, तो फर्क नी पड़ै है? तू लाड ए इतना करै इन तै। फिर मन्नै के दिखै है तो? ये दिखै मन्नै तो। किमे गेली आ पड़ लिया बाबू। अरे क्या हो गया, क्या हो गया? हंगा टेंशन में बिठा देगी मेरी माँ तो। भाई, मेरा बूझण का फर्ज सै, ना बूझूंगी तो काल नै थारे बरगे न्यू कह देंगे, अक मेरी माँ तो म्हारी गौर कोन्या करदी, बहू आया पाछै। कोई बात नहीं। कुछ है ये? दिया होगा तेरा बाबू, जा उसनै कह दे। एक काम करिए। तेरे घणी तसल्ली नहीं हो रही ना, काजल तै बूझ लिए, वा बता देगी, और किमे बात होगी तो। करूंगी देखां बात, बहू तो बता देगी तब, मेरा तो भड़क हो रही है दिमाग में। और मैं न्यू कहूँ था, हाँ। न्यूए मिस्त्री हटा दिया आपने, ये गेल गेल टीन गिरवाए देंदे। सुनो। के हो रहा है थारे? 3-4 दिन हो गए, मायूस से लागो हो, ना कुछ बता रहे। ना, तू भाभी आगे जिक्रा ना करिए। खामखा भाभी भाई तै बताओगे, फिर वो भी टेंशन लेंगे, सारे घर क्यां नै बेरा पटेगा, सब टेंशन में आ जाएंगे। टेंशन के होनी है? टेंशन है, दुकान में इतना बड़ा नुकसान हो गया, और मन्नै तो नू ना बेरा पट रहा है, चोरी करी किसने। तो एक बात बताओ, थम अकेले अकेले इस टेंशन नै लिए हांडे जाओगे तो या बढ़ेगी, घटै कोन्या। जब परिवार गेला बैठ के नै बतड़ाओगे, इसनै बांटोगे, तो सारे कुछ ना कुछ सॉल्यूशन तो निकालेंगे। के सॉल्यूशन निकालना है? सॉल्यूशन एक ए है, रुपया। और मैं अपना आप कर लूँगा कुछ ना कुछ हैंडल, तू ना जिक्रा करिए। फिर आप इतने मायूस मत रहो, थोड़ा जुकर पहला रहा करते ना इस घर में, हंसी खुशी तै, न्यू न्यू नानते, बोलते बतलाते, न्यू रह लो। टेंशन तो हो जा है, एकदम तो इतना बड़ा नुकसान है, पहले काम मंदा चल रहा था। कोई बात ना, अगर मंदा होया है तो तेज भी हो जाएगा। यो तो ऊपर आले की दया है, भगवान अपने आप सारी चीज ठीक कर देगा। बस मेरा पूरा परिवार मेरा नुए गैल खड़ा रहा ना, फिर मन्नै किसी टेंशन ना होती। परिवार तो तेरी गेल ए है, बस तू उसते कुछ बतावे तो। यो तो मन्नै नोटिस कर लिया आड़ै बैठे होड़ा, ना तो तू बताता है ना मन्नै कुछ। बता तो दूं, पर मैं नुए ना बतांदा, खामखा सब फिक्र करेंगे। चल छोड़ उन बातां नै, हो गया के तेरा काम? हाँ, बस या नलकी समेटनी है। ए मधु। हाँ। मन्नै तेरे तै कुछ बात करनी है। ए काजल, बात तो मन्नै भी तेरे तै करनी है। आड़ै बैठ, बैठ जा। के हो गया? भाखर तो पाछे मिलाऊंगी। मैं कहूँ थी, तेरा जीजा नई गाड़ी लेण की कहवै है। अच्छा, अच्छी बात है या तो। के बात? तू राजी कोनी हुई सुन के? ना, राजी क्यों ना होऊंगी, राजी तो मैं खूब हुई। अच्छा, एक बात और सुन, न्यू कहवै था, उड़ै प्लाट ले राख्या है ना, उड़ै चिणाई लगवाओ है, घर बन जागा, फिर सारे कट्ठे भी रहा करांगे। मन्नै भी एक बात करनी थी तेरे तै। ऊँ तो ये नाटैं थे कि मत बताइए किसे तै, पर मन्नै इनकी या तकलीफ देखी ना जा रही। के बात होगी सी? के तकलीफ होगी? जीजी, उनकी दुकान में घणा ही घाटा हो गया और 4-5 लाख तड़ा रहे हैं, चोरी होगी। आ, इतनी बड़ी बात होगी और थमनै बताई भी कोनी? मन्नै आज बेरा लागी है, 3-4 दिन तो मायूस हांडै थे। हाय। वो तो मन्नै अकेली बिठा के पूछ ली। 4-5 लाख तो घणा ही का नुकसान हो गया। यो फराटा ठाण की कोई कही थी तेरे ती? तो ये उठा दूंगी, रसोई का काम करण लागी थी। रहण दे, तेरे ती कोई भी काम कह लो। भाई, 10 एक हजार रुपये ले रह के। के करेगी? वो कॉलेज की फीस भरनी है और बाबू तै कही थी, उन धोरै है कोन्या इबै। 10,000 रुपये तो है मेरे धोरै, लेकिन मैं सोचा था कि मधु का जन्मदिन आण लाग रहा है, तो उसनै मोबाइल फोन दुआ द्यां। भाई, मन्नै मोबाइल फोन कोनी चाहिए, इसे दे दे 10,000 रुपये, इसका कोर्स जरूरी है, फोन तो फिर लिया जाएगा। हाँ, एडमिशन जरूरी है, दे दे उसनै रुपये। हाँ, और आज लास्ट डेट है, आज ना भरे ना तो। कोई बात कोनी, मैं ल्या दूंगा, ठीक? भड़क ना ले तू, तेरा काम हो जाएगा। तो ऑनलाइन भेज दियो आप मेरे धोरे, ठीक सै? ठीक सै। ये मैं जाऊँ। रुक। इतनी जल्दी? ए बावली, फोन ले जा। ध्यान तै जाइए। तू भी तो चल थी। सच्ची चल। देख। बावली, परिवार तै इतनी बड़ी तकलीफ थोड़ी छुपानी चाहिए, बतानी थी उसने। बेबे, आहिस्ता बोल, जब उसने सुन गई ना, वो मन्ने छोह में आवैगा, कहेगा क्यों तकलीफ दी थारे तै भी। बावली, वो म्हारे तै नहीं बतावैगा तो किस तै बतावैगा? इतना बड्डा कद तै हो गया वो, अक सारे दुख तकलीफ एकला झेलेगा। के बताऊं जीजी, देख ले तू जीजा तै बात करके, कुछ बन जा तो काम। काजल, मानू मैं रिश्ते में तेरी जिठानी लागू हूँ, पर बड्डी बेबे भी हूँ तेरी। तन्ने या बात किस तरह सोच ली? तू तकलीफ में है अर मैं सिर्फ सोचूंगी? जीजी, मन्ने तो बेरा था थम मेरी बात ना टालो, बस उनके ही तकलीफ हो रही थी, अक थमने टेंशन ना देनी। तू टेंशन ना ले, तन्ने बेरा है ना, तेरे चेहरे पे उदासी मेरे पे देखी ना जाया करे, ना पहला देखी जाया करदी अर ना इब। भड़क ना ले कती भी, तब जीजा तै मैं अपने आप बात कर लूंगी, ठीक है? ठीक। सारी प्रॉब्लम सॉल्व हो जाएंगी। ठीक सै। कर ले काम ही। इब मैं कर लूंगी यो काम, तू जा। के बात है, क्यां तै सुन्ना बैठ गया? हाँ? माँ, तू बता, मैं सरकारी आदमी हूँ। फिर? और मेरी जेब में चौन्नी नहीं, ये मुंह नै लटका के खड़ा हो गया। उसने ले हैं भर के ना मेरे ऊपर छोड़ दे हैं। न्यू बोली, इसका धंधा और करा दो। टेम्पू दुआ था सीएनजी आला, माणस पर चढ़ा दिया, मसां पांडा छुड़ाया उस तै रुपये दे के। फिर मखा कोई ना, इसकी के गलती हो दी, सीमेंट की दुकान कराई, सारा गाम में उधार करके धर दी। अर इब यो नया चुगड़ा चास दिया, ना पहले चवन्नी आई, इब घर तै और लाओ। तम तो इस ढाल कहण लाग रहे हो भाई, जणू मन्ने जाण करके करया हो। रही टेम्पू आली बात, पी हांडै था अगला, हो गया एक्सीडेंट। सीमेंट आली तो चलो मैं मानू मेरी गलती है, शुरू शुरू में काम शुरू करया था, कोनी बेरा था। इब या दुकान पाट गई, मेरी गलती थोड़ी है। इब सारी रात उड़े रहूं के मैं दुकान में? ओ घर का बे दिल कंडा हुआ, रहण दे, मैं तेरा पाणी मरे। बाबू, मैं जाया करदा ना, 15-15 बैठे रहा करदे, सब दिन ताश बाज जाया करदे, अर ठंडा की सर्विस लगाया करदे, अर समझाया करदा मैं, यो खेल अच्छा कोनी होंदा दुकानदारी में। अर बाबू, एक बात बताऊं, ये दुकान में जो सामान आ रहा था ना, यो उनके रुपये भी कोन दे के आ रहा। मैं तो एक एक खड्डा भरूंगा दुकान का सामान आला। काल नै कोई बाहर नै खड़्या होकर नै थारे पै आंगली नहीं ठावै अक तेरा छोरा रुपये खा रहा हमारे, सिर्फ थारी इज्जत का कारण है। सोनू, कोई बात ना बेटा, इब इबकै और इसकी दुकान का सामान जचवा दे, आगे तो अपना आप भुगत लेगा, छोटा भाई सै तेरा। बाबू, देख ना माँ नै किसी बात करण लाग रही है। सरकारी आदमियां कै दो दो कोठी खड़ी है, अर मेरे पै, मेरा प्लाट में एक खोरा कोन लगवाया जांदा। पी हफ्ता तो गाड़ी कढ़वाऊंगा। कोई बात ना बेटा, ठीक कह तेरी माँ, बालक से गलती हो जाया करे, अर आगे तो हम भी ध्यान रखांगे। बाबू, तम इन बालक बालक करके ना यो घणा बिगाड़ लिया, ठीक सै? अरे चुप रह तू। ठीक सै भाई। घणा सिर पर ना बैठाओ, पीले बाट करेगा थारे यो। ना, पीले बाट करण की जरूरत ना पड़े भाई, रहण दिए भाई, मैं अपना आप देख लूंगा किमे करणा है तो। अरे तो रहण के दूंगा, मेरे पे किमे होगा तो दूंगा। तो थम घुलो क्यों सो आपस में, कर देगा इबे, अक इबे भी नाक नीची कोनी होवे। बात के सै, सरकारी नौकरी का घमंड दिखावै सै, और किमे बात कोनी। मैं तो न्यू सोचूं था, मैं उससे भी कही, मैं तू बताइए ना, मैं भाई खामखा टेंशन करेगा, भाई तो और फितूर बढ़ रहा है, बोला मन्ने तो इतना कर दिया, इतना। तो घर में नहीं बताओ, कड़े बताओगा? घर ने क्यां नै बतावै था, किते तै कर्जा ठा लिया, भरना तो मन्ने ही था। बेटा, बड्डा छोटा किसे की मान भी लिया करो, अर या टेटवा जीभ गेर ले। अरे एक बात बताऊं बाबू, पेड़ का नीचा पेड़ कद्दे कोनी खटावै, समझे? जद ताईं उसनै पाड़ के न्यारा नहीं करांगे। कर दियो भाई। इसके ऊपर पड़ेगी ना, जद इसनै आप अक्कल आ जाएगी। कोई बात इब तो इसनै नू दिखै है अक किमे कर दे, आप भुगत लेगा। भाई, घणा ताता होण की जरूरत सै कोनी, मैं अपना आप कर लूंगा। तन्नै ना देणे न रुपये, ना देवै। क्यों दाब रहा है? के कर लेगा तू? हमने ठाण में बिठाओगा। और के? दे दी भलाई। कोई बात ना बेटा, बालक सै। मन्नै बेरा है ना इसका। तू फिर भी बड्डा है, समझदार है, अपने भाई में खिला ले, बालक सै तो, बालक सै, बालक सै। चल जा ना आड़े तै, मिंडा सा सराले तू। किमे कोन करा। आग लाऊं। खेती संभाल ले गाड़े। बाबू, इन्हें घर नै बिठा दे, रोटियां खर्चा हो ना, मैं उसनै भुगत लूंगा। यो न्यारा त्योहार तो कोनी आओगा मेरे, आए 6 महीने में खड़्या हो जाए किमे न किमे करके। दो भैंस और बांधणी पड़ेंगी। ठीक सै, बांध ले, और के। अर ईमानदारी की बात सै बाबू, तू खुद भी जाणै है, के तनख्वाह मेरी अर के बचै है मेरा, सारा थारे तै देण लाग रह्या हूँ। बेरा भाई। हमने बेरा कोनी, सारा घर का खर्चा चालण लाग रहा, आणिया जाणिया का खर्चा होण लाग रहा है। यो ढूंढ बनाया था, इसके लाग गए। रूस के भाज्या करैं दिए तो। मधु। हाँ भाई। के चाल रह्या थारे बीच में? वा इन्नै मुंह फुला के बैठी है, अर इन्नै तू। के बात हो रही है, किमे बताओगी? किमे ना हो रहा भाई सा। काजल। अरे सच में कोई बात कोन्या। हाँ भाई। तम दोनों मन्नै नू बताओ, थारे बीच में के चाल रहा है? कुछ भी ना चाल रहा, के चाल रहा है? के बात होगी? इतनी न्यारी न्यारी तो कद्दे कोन रह्या करदी, इस तरह इब रहण लाग रही हो। तो मैं बाहर ना काम करण लाग रही थी, जाती तन्नै अलग अलग बैठी दिख गई होंगी। ना, मैं जाणू तमने, इब तो नहीं, वो भी बचपन तै। थम इसी रहण आली कोनी। अरे तो कोई बात कोनी इसी, तू ज्यादा सोचण लाग रहा है। बस या बाहर काम लाग रही थी, मैं भीतर का करूँ थी, और कुछ ना है। ठीक सै बेबे, ये तो हमने चपराना भी आ गया है। गलत सै थारा यो। कोई बात हो जब तो गलत भी होवे, जब आगली के भी काम है, वो अपने काम भी तो करेगी। आगली के काम हैं? तो भाई, उसका भी पति है, अपने पति के कपड़े वपड़े भी धोवे हैं, तो मैं अपना काम करूँ थी घर का। ओहो, मन्नै तो बेरा ही कोन था। पहले तो नू कहा करदी, बेबे ने भी काम होगा है, अर इब सीधी आगली पर, इसका भी पति। तने तो खामखाई का दिमाग में फितूर बाड़ लिया। इब हम 24 घंटे कट्ठी बैठी रहेंगी, तो काम कौन करेगा? काम तो तम घर में पहले भी करया करदी, दोनों भाण एक दूसरी तै अलग ही कोनी होया करदी। अर इब न्यारी न्यारी बैठ के मन्नै समझाओ, हैं? अरे भाई, तू इन बातां छोड़, तू नू बता तन्नै तेरी भाणा की आज याद किस तरह आगी? याद तो क्या आगी, भिवानी आया था दोस्त गेली। हाँ। फिर मैं चाल मधु होर तै ही मिल आऊँ। ना, बढ़िया करा, गेड़ा मार दिया। नू बता इब, के खाओगा, के बनाऊँ तेरे खातर? ए, मैं किमे कोनी खांदा, बस तम हंसदी खेलदी रह्या करो, वो ही बहुत सै। हंसदी खेलदी रहवां, हाँ, ज्यादा टेंशन ना ले तू। तू बैठ, बतला काजल गैल, मैं इतने चाय बना के ले आऊँ तेरे खातर। ठीक सै, लिया। काजल। हाँ भाई। जै किमे बात है ना, तो बता दिए, छिपाइए ना कदे भी। मैं के करूँगी तेरे ते बात छिपा के नै? आज ती सारी बात बताई है ना। ठीक सै बेबे। बाबू, मैं भिवानी गया ना, तो मेरा जी कर गया कि मधु होर तै मिल आऊँ। यो काम तो बढ़िया करया तने, ठीक सै छोरियां ने संभाल्या, ठीक सै दोनों जणे? ठीक तो सै, पर मन्नै लागदी कोनी अक वो दोनों ही ठीक सै। क्यों? अरे जिम्मेदारी पड़े जब तन्नै बेरा है। माँ, इसी बात लागी कोनी। तो? मन्नै इसा लागे है, दोनों में अणबण हो रही है किसे बात नै लेके। मेरे तै बताई भी कोनी उनने। ये बड्डा हो रहा है तू, दोनों भाणां ने बिठा ले धोरै अर बूझ ले के दिक्कत सै, उन्हें समझावै रे। तन्नै के लागे बाबू, मन्नै पूछी कोनी होगी, लेकिन कौन सी बताण नै तैयार कोनी। अरे लड़ाई क्यों होगी उनमें? वे तो एक दूसरे पे जी मरे हैं। याए तो बात सै, याए तो बात दिल नै घर कर रही है कि वो आड़े इतनी प्यार तै रह्या करदी, कदे कोई मन मुटाव नहीं था, और उड़े जाके उनमें के हो गया ऐसा? कई दिनां में गए हो ना, जब लागा आपने कि किमे बात ना होगी, है ना बाबू? अरे यार, मैं पागल हूँ के? उन तै बड्डा हूँ, समझूँ सारी बातां ने। तो श्याणा, थम चले जाओ। तू बावली हो रही है के? घर में बर्तन होंगे तो खुड़केंगे। इन छोटी छोटी बातां के ऊपर हम चले जावां के? हनुमान जी बहुत समझदार सै, अपने आप देख लेंगे अपने घर ने। तम एक काम करो बाबू, मेरे कहने ते एक बार फोन मिला के बात करो उनते, पूछो के दिक्कत बाजी है। देख बेटा, हाल चाल तो मैं बूझ लूंगा, बाकी उनके घर का मैटर सै, हमने बीच में बड़ना बढ़िया बात कोनी। अच्छा कोनी लागे। मर्जी है बाबू, वही बात सै। नू मेरे पे कोन देख्या जावे, नू घुट घुट के एक दूसरे ते। अरे घर में सौ बात हो जाया करे, के बेरा के बात हो रही होगी। बिना काम की टेंशन मत ना लिया कर, मेरी दोनों छोरी समझदार सैं, अर तन्नै बेरा सै कितने प्यार तै रह्या करती वे आड़े। हो जाए कोई छोटी मोटी बात, कह दी होगी कोई सी ने। आड़े भी तो वे कदे कदे लड़ लिया करती, अर दो दिन में फिर उसी हो जाया करती। मन्नै वा लड़ाई लागदी कोन बाबू। तेरा खामखा का बहम हो रहा सै। ठीक है, जा बेटा, चाह बना दे। बनाऊं बाबू। क्यों चिंता करे है, फोन पे बात कर लेंगे। चिंता तो होए है माँ, भाण कोनी वे मेरी? अरे भाण तो सै, बता तो दी, परिवार में है वे इब। और सारे समझदार हैं वे तो। देख लो, मेरा तो बताण का फर्ज बना था। ठीक सै। बात पूछी नहीं उनने, बताई नहीं कि मैं खामखा बात नै लेके बैठ गई। कुछ बात ना पावे, वा ए बात पावेगी छोटी मोटी कोई। रहण दे श्याणा, इब किमे कहण की जरूरत कोनी इसतै। इब कोनी रह रहे इसके भाण आले लक्षण, सारे जिठानी आले दिखावे है। हाँ तो तू भी दुरानी तै घाट ना कर री, ठीक है? करूंगी, कुंडली मार के बैठे हो सारी चीजां पे। छोड़ दे ना, तू कड़े पल्ले लाग रही है इनके। भैं भैं करण ते सिवाय आवे तमने किमे? थमने के आवे रे? खुद में भी झांक लियो। हमने तो सब किमे आवे है और सारा काम करण लाग रही हूँ, तेरी ये चौधर ना पूरी होती। हाँ, तू ये नौकरी बना के धर राखी है, मैं तो किमे करती ए कोनी। बताऊंगा भी। थारा हो रहा रुपया का घमंड, मने हवा में ना उछालो। दूर रह के बात करे, एक तो ना थपड़ा दूंगी आड़े। पाछे ना हो ले, ई ढाल की, के बेरा के इल्जाम ला देगी। हाँ, मेरे तै बात कर, किसने थपड़ाओगी तू? के बात करूँ, तेरे तो मैं मुंह ना लागना चाहती। मुंह लागेगी क्यूकर? इन्हें के मुंह लागेगी तू तै? के बात हो रही है? इब आराम तै बैठ के खाया भी कोन जांदा। ओ भाई, तेरा दिया ना खांदे इब, अपणी बन्नो ने डांट, या कड़ियां में लिकड़न लाग री। लिकड़ेगी, ऊपर ऊपर की मलाई तो खाण लाग रहा तू। ये ठेके के रपिये आए, जीम गया उन्हें, के बात करना और थे कोन्या? एक बात बता, इतने साल तक कौन लिया करदा? तू ही लिया करदा, तन्ने दे दिया कोई हिसाब? तेरे तै हिसाब दूंगा मैं? क्यों? हैं? ऐसा हिसाब करनी आ तो मेरा सारा कर, जो जो तेरे कर्जे मन्ने पाड़ राखे ने, काल ताईं मन्ने रुपया मिल जाना चाहिए एक एक। मिल जाएगा। फोड़ दूंगा। अरे हिसाब आई तो अच्छा दे दूंगा हिसाब तेरे तै। मन्ने कोई दे देगा तू, है तेरे तो फुट्टी कौड़ी नंगड़ किते का। रहण दे। खाना पड़ो, चाहे आड़े बेचने पड़ो, तमने के है उस चीज तै, के लेना देना? दे दे ना। अठे क्या तेरा इतना घमंड दिखावे सै रुपया का, अगला सरकारी नौकरी का। हाँ, सै मेरे में तो घमंड है, और तू तोड़ देगा। तोड़ भी दूंगा, कदे टेम आओगा जिदे। के तोड़ देगा तू, हैं? अरे क्या हो रहा था रे? के? छोड़ दे ना माँ। मार जाएगी। अरे, रुक जाओ जी। तो लठ नहीं आ गया मेरा? हैं? तो ये जबान घणी निकल गई। रुक जाओ, रुक जाओ। चौधरी साहब, आप तो इतना हक दे रख्या सै मन्ने, जै दोनों जणे लड़न लाग रही थी, तो इनके धरे क्यों ना आपने? मेरे घर का तो नाश हो लिया जी जमा। पड़ोसी आदि कहा करते, अर ये उन तै बढ़ के लिकड़े, सिर फुड़ाण पे हो रहे हैं। शर्म तो इन्हें आनी चाहिए, दोनों छोरियां ने। अरे बड्डी, तू भी डूबगी, तेरी छोटी भाण सै, तन्ने शर्म नहीं आई? तो बाबू, उसने शर्म ना आई, बड्डी भाण थी, उल्टी सीधी बोल दिया नहीं। ये कोई सी कम कोनी जी, दोनों भाण बराबर की सैं और दोनों ये टींगर म्हारे, एक भी ढंग का कोनी। इन्हें समझा जाओ, इनके गेर जाओ ढोबरे न्यारे। मैं तो इन्हें शर्मिंदा कर दिया जी आज बहुत घणा। भूलगी संस्कारां ने जो बाबू ने दिए थे, भूलगी सब क्या चीजां ने। शर्म लिहाज कोनी रह रही इनके। स्कूल में जब पहली बार गई थी, इसकी आंगली पकड़ाई थी ना, अक दोनों भाण हमेशा कट्ठी रहोगी। अर नुए जब ब्याह के चाली, जब के कही थी मन्ने, अक ध्यान राखिए अपने बेबे का, यो ध्यान राख्या सै तमने? शर्म आवै थारे तै औलाद कहती हाणा मन्ने। यो पीसा इसी चीज है जी, किसे में घमंड ल्या दे अर किसे ने अपराधी बना दे। अर बुरा मत मानिए चौधरण, गलती थारी भी सै। तमने इतने लाड लडा दिए इनके, सिर पे बिठा ली। जब शुरू में धमका के राखो है ना, तो इनकी या बात ना होनी थी। के करां जी, म्हारे तो बेटी कोन्या, हमने तो न्यू सोच्या बेटी की जगह सै म्हारी बहू। अर जै इनकी इज्जत ना करां, तो फेर ये तन्ने उलाहने दे रे, अक म्हारी सासू रांड खराब सै, मैं कौन सा कुआं में पड़ूं? मन्ने बेरा सै जी, जिसे आप सो, मैं ना बोलूं मैं कुछ। अर गैल गैल ये डूब गए। अरे लुगाइयां ने समझाया करे, इनका दिमाग तो घुटना में होया करे, थारा दिमाग तो था कम तै कम है। मन्ने तो बेरा ही था, आखिरी में सारी गलती छोटे की आया करे। बेरा था तो पहले संभल करा, गलती करेगा तो आवेगी। रहण दे, ना मेरा मुंह खुलवाओ सारा। घणा बोलण लाग रहा है थम चौधरी इस घर के। इब भी शर्म कोनी इसका सुसरा आ रहा तो भी। के मुंह खोलेगा? के कोन करा तेरे खातर उसने? तन्ने तो टोटे मार दिया है, हमेशा काम आया है। अर जब क्या चीज की जरूरत थी, ई घर में बड़े बूढ़े भी तो बैठे सै, उन्हां का बताओ रे, ये समाधान काढ़े रे। न्यू कहा करे जी, सीख पत्थर ने पाड़ दे। भोकाइयां चक्करां में इन्ने सारा घर खो दिया। बेरा ना यो बहू की मानना है कि बहू इसकी मानना है। अर इसा ए बडला हो गया, इसका नौकरी नौकरी दिखा है बस। दोनों भाणां की मिसाल दिया करता सारा गाम। अक देख कितना प्यार प्रेम सै इनके भीतर, सबके माटी मिला दिया। आज तो मन्ने बेरा पाटी है, काल ने सारे गाम ने बेरा पाटेगी। के मुंह लेके लिकड़ूंगा मैं गालां में, किस तै मुंह दिखाऊंगा, क्यूकर नजर मिलाऊंगा? माँ बाप आज के दिन तै डरया करें अक भगवान म्हारे घर नै बेटी मतना दियो, अर तमने वा बात कती सिद्ध कर दी। छक के लड़ा करो, पर आज के बाद अपने बाबू की शकल ना देखोगी तो मरना पड़ेगा आखिर में। काम ऐसा कर दिया तुमने। बाबू, किसी बात कर रहे हो? थारे बिना हम कित जावांगे? हाँ बाबू, आज तो तने या बात कह दी है, आइंदा बात ना कह दी, कोनी लड़ाऊं कदे भी। बेटा, प्यार प्रेम में धरया सै सब कुछ। कोई अपनी छाती पर धर के कुछ ना लेके जानता, सबके माड़े धरया रह जा सै। जीजी, मन्ने माफ कर दे, मैं तेरे स्यामी बोली। ना काजल। आगे ना बोलूं। मन्ने भी तेरे ते खरी खोटी सुनाई है, मन्ने भी माफ कर दिए। गलती सारी इनकी भी कोनी बाबू, गलती तो हम दोनों भाइयां की भी है। भाई ने तो मेरा सदा ही साथ दिया, बस एक बार नाट्या था, थी भाई की कोई मजबूरी, मन्ने उसका गलत मतलब काढ़ लिया और सहमी हो गया इसका। भाई, उसको तो अपना छोटा भाई ने माफ कर दिए, अभी फिर भी तो पहले की ढाल रह सकां हां। रह सकां भाई, गलती तो मेरी भी है। मन्ने अपना अपना देख्या, जब मैं तेरा साथ दूंगा तो तेरे चोटे ने कोन लागा इस तरह आली। तन्ने के आवै था किमे करना, पकड़ के बस तू आगे कर दिया। दुनियादारी ते थोड़ी ना मिलाया था। अर वाहे बात सै, लोगां ने तेरे पीछे मैं दिख्या कोनी, तो चुंड चुंड खा गए तने। जब मैं तेरे गैल रहूँगा, तो इसी नौबत आनी ही कोन थी। सारा रोला इस टोटे का है जो तेरा आया, अर आगे तो इसा कुछ ना होवे। जा, दोबारा चालू कर लिए दुकान। पर चौधरी साहब, मैं गलती मानू हूँ इनकी तरफ से। थम क्यों मानो हो? ठीक सै, नु कहा करे, एक तूफान का झोंका आया था, चल्या गया, कोई नुकसान कोनी होया, सारा काम ठीक सै। अर बेटी, जिस तरह पहले एक दूसरी पर मरी जिया करदी ने, उस तरह ही रहना है। ठीक सै बाबू। नु कहा करे, घर में शांति हो ने, वो मंदिर बन जा है। गिले शिकवे हो तो हम बैठे रहे, म्हारे ती बताओ। अर म्हारी मान बड़ाई भी इस्से में सै, अक तम बढ़िया रहो। अर क्या है कि काली ना माना भाई, आपां एक हां ने, टोटे नफे तो आने जाने हैं, मिलकर भुगत लेंगे। आप बरगे छोरियां के बाप हो ने, कदे घर कोन टूटे। आजकल मेर लेण लाग ज्या हैं, दो टुकड़े हो जा घरां के। मान गए जी आप। जाओ, तेरे बाबू ने चाह पानी प्या दो बना कर। बैठ जाओ जी।